श्रीगणेशाय नमः। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता। अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमद्हनुमानकीलकम्। श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानम्। ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं। पीतं वासोऽवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं। वामाकारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभम्। नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटा मण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम्। चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम्। एकैकम् अक्षरं पुंसां महापातकनाशनम्। ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं। जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितम्। सासितूर्णधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं। स्वलीलया जगत्त्रातुम् आविर्भूतम् अजं विभुम्। रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्नीं सर्वकामदां। शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः। कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुती। घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकामुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित्। मध्यं पातु हरद्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः। सुग्रीव